नमस्कार भाई लोग, हमार नाम बा अजय और आप लोग देख रहल बानी भोजपुरी बवाल। हम आज बात करे वाला बानी पावर स्टार पवन सिंह के एगो गाना आयल रहे कमरिया पतरे पतरे। इ गाना से पावर स्टार पवन सिंह से ज़्यादा अक्षरा सिंह के फायदा हो गईल। आखिर कैसे पावर स्टार पवन सिंह के गाना से ज़्यादा अक्षरा सिंह के फायदा भइल, हम इ वीडियो में पूरा बात कइले बानी। और अक्षरा सिंह के गाना 19 नंबर पर ट्रेंड भी करत बा, लेकिन पावर स्टार पवन सिंह के गाना ट्रेंड ना करत बाटे। भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला भोजपुरी बवाल के अगर आप लोग सब्सक्राइब ना कइले होखी तो सब्सक्राइब कइली, सब्सक्राइब करके हमरा के सपोर्ट जरूर करी। पावर स्टार पवन सिंह के कुछ दिन पहले कमरिया पतरे पतरे गाना आयल रहल। इ गाना तो यार मार्केट में खूब बजत बा। इ गाना बहुत मिलियन में गईल बाटे। इ गाना इतना ज़्यादा बजत रहल तो अक्षरा सिंह सोचनी एकर फायदा उठावल जाए। फिर अक्षरा सिंह यह गाना पे एगो रील बना देनी। रील बनाते ही ये पूरा वायरल हो गईनी। इनका रील तो यार बहुत ज़्यादा वायरल होत रहा, तो सोचनी काहे ना कि यह गाना से कुछ फ़ायदा उठावल जाए। फिर ये पावर स्टार पवन सिंह का गाना चोरी करके कमरिया गाना गा देली। ये गाना यार इनकर तो बहुत ज़्यादा चलत बाटे, कुछ दिन में ही 2.5 मिलियन पहुंचा देनी। पावर स्टार पवन सिंह के 5 दिन में 5 मिलियन बज गए, लेकिन ये गाना ट्रेंडिंग में ना गईल। वहीं अक्षरा सिंह के कमरिया गाना 4 दिन में ही 2.5 मिलियन केवल बजल, लेकिन ये 19 नंबर पर ट्रेंड करत बाटे। यही से अक्षरा सिंह को बहुत ज़्यादा फायदा हो गई। पावर स्टार पवन सिंह के गाना ट्रेंडिंग में ना गईल, एमे ज़्यादा गलती बा पावर स्टार पवन सिंह के खुद के फैन। काहे से कि पावर स्टार पवन सिंह के गाना जब चोरी भइल है तो यार वो अक्षरा सिंह के गाना ज़्यादा लोग सुने लगने है और पावर स्टार पवन सिंह के गाना ना सुनने। यही से पावर स्टार पवन सिंह के गाना ट्रेंडिंग में ना गईल और अक्षरा सिंह के गाना ट्रेंड करत बाटे। तो बस आज के लिए इतना ही, मिली थे अब दूसरे वीडियो में।